ना मर एकदम मरले मुआदी मोले का दीदी जल्दी मांग करो सोना के चैन एगो बाइक का बाप रे बाप हम तो रानी के का सुगर तनी एगो कंगनो दे भरे के बाप ना रहे हमरा के छोड़ दे मेरा भी मैंने भी रे हरी सोना से मेरे मुझसे ना पूरा निकाला निकाला मुआई के ला फैला कैसे करे तने देते से दादा कुल अच्छा नहीं तू जब से घर में आई बेली ना तब से मैं घर के बिल बाट लगा के रख देले बाड़ी चली के फूल बाटे दे भूल बात चूल बात रोतिया रोतिया एकरा बहिन हम विदेश ले फोन कर दिया जाय दी हम बहिन के खीर उठा ली गरी के लकी बिया अरे वो खिया दे है कि हम रखले बानी हमर गांव घर में नहीं इज्जत जाता तुए तहार बड़ी बड़े बड़े बात रहे अब हो जेठानी जी का होता के देवरानी से काम मिलत पूरी या डलिया हमरा के नौकरानी बना के रख भौजी ऐसा नहीं मानी सजा मार दे तोरा ले अच्छा है ना कि नौकरानी हम तो लिया रख तोरा के ना रखम तोरा के ना रखम जाके हो अपन तैयारी कर तो ऐसे मत अब बाप के बला के अपन जो भाई के बला के जो होई ते कहो जी एकदम कबाहट में बीते तक एक रहन चल दे के सब गलती बुढ़वा करवाया है पूरा गलती बुढ़वा जल्दी तैयारी कर ले आ सुनी हेने आई दूसरा फैसला होई हे भगवान जोने बाप के बेटी दिया हो के धन दिया भगवान ना तो ओकरे के बेटी मत दिया भगवान ना हम ना जी पाए अपने बाप के इतना हम ना सब जान से बढ़ जाए। नमस्कार प्रणाम, हम बानी शिवानी सोनी। रवा लोग देखनी है जा कि एगो बेटी के दहेज खातिर के कितना सतावल गइल। तो अगर जे भी दहेज खातिर के इतना लोभी हो कि वो वीडियो के बार बार खोल के देखिए, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी कि ऐसा ना करे के चाहिए। कोई भी बाप अपने बेटी का शादी बहुत अरमान के साथ करेला। अगर ई कहाँ इतिहास में लिखल गइल बा कि जेकरे पास पैसा ना रहे अपन बाप बेटी के शादी ना करी, तो जैसे पायल जी कैली ही उसे रवा लोग बिल्कुल ना कर जाए। यही वीडियो से ले तारी विदाई, अगले वीडियो में फिर से मिलेंगे। बाय बाय।